लो ये मुजाहिद कारीगर एक क्लच प्लेटा चेंज कर लगा, वो चेंज करने का तरीका तो दसेगा किस तरह चेंज करी दी है। नट काबले खोल रहा है, नाले को छोटा मुंडा लग गया कारीगर हुई होगी। चाबी लै गया चले उधर फिर चाबी पास कोनी पई विच वो पिछे पई हुंदी। हाँ हाँ आयल काट दो थोड़ी दे आए फिर चलो। हाँ पायदान खोलने के लिए पे करते हैं। दास की गोटी ले गया रमी गोटी दास की ले गया पायदान खोल लेता कि गेरी वाले नहीं खुले तो देइया बड़ा देना पाना ले गया ले डब्बा चौकड़ा
ਡੱਬਾ ਲਿਆ ਪਿਆ ਕਿ ਨਹੀਂ ਤਾਂ ਰਹਿਣ ਦੇ। ਰੱਖ ਦੇ ਥੱਲੇ। ਹਿਲਾ ਕੇ ਕੱਢ ਲੈਣਾ ਸੀ ਪਹਿਲਾਂ ਤੇਲ ਇਹਦਾ। ਟੇਪ ਵਾਲਾ ਪੇਚਕਸ ਲੈ ਗਿਆ। ਇੱਧਰ ਗਲੇਰ ਪਈ ਗਲੇਰ ਲੈ ਗਿਆ ਇੱਥੇ ਪਾ ਉਧਰੋਂ ਖਾ ਕੇ ਰੱਖੀ ਪਾ ਕੇ ਰੱਖੀ ਪਾਣੀ ਆ। हाँ खोला देख लो यार बाद भाई मैं नाटक खोल साढ़े उतली साइड से पानी उत्ते फिर मैं साढ़े नौ सट ला लगा इधर देख आया बाहर आ भी हूँ मैं तेन दसा इन एवं पानी इतने इन सट ला चल इतने पाया मैं ही पाई
ਜਾਗ ਰੱਖੇ ਕੂਲਰ ਇਹਨੂੰ ਐਵੇਂ ਹੀ ਰੱਖ ਕੇ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਸਿੱਧਾ ਐਵੇਂ ਉੱਡ ਗਈਆਂ ਨੇ। ਵਧੀਆ ਕਰਦਾ ਜਿਹੜੀਆਂ ਪਾਈਆਂ ਤਾਂ ਕਰਾਉਣ ਦੀਆਂ ਆ ਕਰਾਉਣ ਦੀਆਂ ਜਾ ਫੜ ਕੇ ਢੱਕਣ ਵਿੱਚ ਸਾਫ ਆ
ਪਾਕ ਰੱਖ